शादी का सब बबल देखे नहीं? मुड़िया डोलावो पथरा। नहीं देखे रहे, अब बिना देखे फाइनल कर डरे। वो फाइनल कर दे, सब जिंदगी खराब गए। अच्छा, अगर वो बबल नहीं देखे रहिस होही, अब मुझे मंगनी करना, मंगनी की तो ये अंगूठी धारा होते, वो सियान तो देखे नहीं था कभी पहले को। अब हुरहा मारा के ठाकुर टोला दूसरा डोकरा पहचान, जानी गौरी अनुकूल से ही से जाए तेरी मंजिल मंगल मूल बाम भरकर लगी। बोले, मेरी सीता के पास जब तुम जाओगे, शीतलता का अनुभव होगा। वो मेरी सीता है, जहाँ पर जाने से तुमको शांति मिलेगा, वहाँ वही मेरी सीता है। और जिसके पास जाके चंदन की खुशबू आ रही होगी, वो मेरी सीता है। अब का करे जाए? हनुमान जी महाराज निकले अउ अंगूठी लेके निकल गए। बहुत अकन बाधा है, इस बाधा पार करके पहुंचिस। तो एक बात तो शुरुआत में सुंदरकांड सुनो, इस पूरा पाठ देखी बहु कपि मन कीन्ह विचार, अति लघु रूप धरहु निशि नगर करो पैसार। लंका भीतर जाना है, तो लंकनी आगू खड़े था, वो बजरंग बली के थोड़ा सोच रहा है। का सोच? संत प्रवृत्ति के, संत प्रवृत्ति के दृष्टिकोण कि जात हस त काकरो से झगड़ा लड़ाई मत कर, अपन काम बन जाए तो इसने काम निपटा ले। बजरंग बली जात हे, सब लंकनी जैसे देखिस ना, बजरंग बली कथे, अब अतका बड़े राक्षसी खड़े हे, अब हुरहा मारपीट हो जाबो, ये फालतू में कर मर्डर वर्डर हो जाही, मर्डर हो त मोर केस चालू हो जाही, तेकर मर्डर भी मत होए, मोर काम भी हो जाए। त का करे जाए? मसक समान रूप कपि धरी, मच्छर बरोबर, मतलब, पहली चीज तो साधारण शब्द मच्छर बरोबर, लेकिन अध्यात्म कथे कि मन में शंका मत हो, ततका बड़े। अब छोटे से रूप ल बना के गिस कथे, कैसे एती देखो तो जान, जैसे ये दे, ये दे, ये धरे हो तो दिखात हे, एती देखो दिखात हे, बस अतकी बड़ा। अब रात के अंधियार में धर के देखो, दिखी का? नहीं दिखे। बजरंग ने सोचिस कि मच्छर बरोबर, मच्छर के समान छोटे से रूप धर के जाऊं और अंदर जाऊं, लंकनी के गोड़ के बीच में गुलाब को पता नहीं चले। अब जात रहिस हे, अच्छा, एक ठन सवाल अउ तर्क लगाए के बात हे, ये ह। मोला एक झन पूछिस, बड़ी उम्र के एक झन युवा भाई हे, मोला कथे, "भैया, बजरंग बली लंका गिस?" "हव गिस।" "काबर गिस?" "सीता मैया खोजे गिस।" "त सीता मैया खोजे गिस, त काला धर के गिस?" "अंगूठी धर के गिस।" त एक ठन बात के टीका में कहीं मोर समझ नहीं है। बजरंग बली अगर मच्छर बरोबर बन के लंका भीतरी में गिस, अउ अंगूठी के साइज ह, अगर अंगूठी के साइज ऐसे, मैं पहले में अंगूठी, एती देखो, काय ह? अंगूठी हे। बजरंग बली कतका बड़ बन के जात हे? नानचुन। अगर बजरंग बली छोटे से रूप बन के अगर लंका के भीतरी में गिस, त अंगूठी के साइज ह ओकर ले तीन गुना बड़े हे, त अंगूठी कहाँ रखे रहिस? इस मोला वो। मैं कहेंव, तुलसीदास ह नी लिखे हे, त महूं होशियारी नी मार सकंव। अब नी लिखे त काला बता, बता। वो किहिस, मुंह में रख के जात हे, देख, समझना सही बात हे। बजरंग बली का करिस, अंगूठी ला मुंह में चपक के लेगे हे। अब मुंह में जब दबा के लेगिस ना, त सोचे के बात घलो हे, जब छोटे से रूप बनिस होही, त अंगूठी कहाँ रहिस होही? है नी जी? फिर किहिस, चल अंगूठी छोड़ दे किहिस। अगर बजरंग बली लंका जात हे, अउ लंका जात हे, त मच्छर के असन आकार बना के अगर बजरंग बली गिस, त एक बात अउ बता कथे, गदा कहाँ रहिस हे किहिस? मैं कहेंव बने होगे गदा ले, लेकिन तोला गदगद दे देता मैं। लिखने वाला हे, मैं तर्क नहीं के तते हूँ, कौन तर्क करने वाले बस। लेके चमत लगे, ओकर काम हे जी, ओला मारना हे, हमला थोड़ी मारना, न सुनना पर हे। हनुमान जी महाराज जब लंका में गिन, जाए के बाद छोटे से रूप घलो बना लिस, बड़े से रूप घलो बना लिस, अउ लंकनी मारिस एक मुटका, मुटका मारिस, सत्संग करिस। अब धीरे धीरे विभीषण के घर के तीर पहुंचिस, अउ जहां घर के बहुत सुंदरता भाव, बड़ा जोरदार सुंदर घर, वतका पर देख के, देखते कि मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखी जहां तहां अगणित योद्धा, मिलबे नहीं करे सीता मैया। अब आखिरी समय अशोक वाटिका के वो बगीचा के तीर में जहां गिन, माता जगत जननी जानकी बैठे हे, अउ बजरंग बली जे पेड़ में अशोक वृक्ष के नीचे में सीता मैया बैठे ना, ऊपर में बजरंग बली लोग ले चढ़ गए, त चढ़े त छोटे से रूप बना के चढ़िस। अब एक अउ समझना, बजरंग बली ऊपर में चढ़िस, ऊपर में चढ़े चढ़े सीता मैया के रोना धोना देखत हे, अउ सीता मैया रोवत रोवत कहत हे, काश भगवान करे तो वो सूर्य मोर बर आगी पैदा कर दे, भगवान करे तो अभी ये जल थल जतका कन समान आपको दिखत हे, तो जला के राख कर दे, ये तन ला जी रखना बेकार हे। काबर जे तन के लिए, राम के लिए मैं अपन आप ला समर्पित करे, वो राम मोर संग नहीं हे, वो प्राण ला रख के काय करूं, हे भगवान, तोर से निवेदन हे, हे चांद तारा, मोर बर आगी पैदा कर दे, मैं भी जल के राख कर दूं। अउ बीच में ए त्रिजटा बैठे रहिथे, त्रिजटा ह कथे, बेटी, सबो चीज ठीक हे वो। ते मरहूं कथस, ते मर के करबेच का? मरे से कुछु मिलही? नहीं मिले। त मर मत ना भैया। त फेर बताइस, मैं रात में तो एक ठन बात बता दूं, रात में एक ठन सपना देखेंव, बात ला तो सुन के बजरंग बली ऊपर बैठे, नाच उड़ करके। बजरंग बली सुनते थे, वो त्रिजटा कहाथे, मैं रात के सपना देखेंव। का सपना? सपना ये कि लंका के भीतरी में कोनो बेंदरा आ हे, अउ कोनो बेंदरा आ हे तो पूरा अशोक वाटिका को उजागर करत हे, अउ उजागर करे के बाद लंकापति रावण सन बहस करे के बाद ओकर पूछी म आगी लगे हे, पूरा लंका जलात हे। मैं सपना में देखेंव कि सब लोग सुना कौन है? बजरंग बली। बजरंग बली माइंड करथे, मोला सीता मैया खोजे के। अब ये पूछबे कथे, वो सीता मैया खोजे बर भगवान के हे, अब ये त्रिजटा कहाथे, बेंदरा हे, ते जंगल के उजागर, पूरा बगीचा के उजागर करही अउ लंकापति रावण के ओकर लंका ल आगी लगे हे, त यहू को तो तैयार हे इसे। मालूम नहीं है। बजरंग बली कथे, तो सोना सुहागा हो गए। एक काम दू काज, एक ठन तियारे दू काम, मजा नहीं, किस आनंद ही आनंद। और निवेदन कर दो हनुमान जी महाराज को, भेजा क्यों गया है? बोले इसलिए क्योंकि वानरों की सेना में सबसे विश्वास पात्र अगर कोई था, बजरंग बली। और निवेदन कर दो प्यारे, किसी भी काम को करने के लिए पहले आपका विश्वास प्रबल होना चाहिए। जैसना एक विश्वास हमर छत्तीसगढ़िया मन में अब्बड़ चलत हे, अब्बड़ विश्वास। कब ले? वो प्रदीप मिश्रा महाराज आहे, तब ले। ये मिश्रा महाराज के आए बाद एक चीज देखे हो, वो गांव गांव नहीं, पानी रोकने वाले पलपला फूटे हे। कढ़ा रोकथे भगवान कसम, ये पांच लोटा रोकथे, ये रोकथे तीन लोटा। महू रोकथों, त रोकई सिस्टम चालू कर दे, कल वही सी। हाले, पहली बार जब हाले को समय से देखना तो मैथिली भी रहे, एमन बताथे, बड़ भीड़ आए कथे, तो ऐसा समझ के किसी ने गोठ बात हो नहीं सोई। महाराज जी कथे, बोले, महाराज जी, हमारा पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे। तो कदे मन करथे, कदे मन नहीं करे। बोले, बड़े आदमी कर करथे, गरीब आदमी नहीं कर सके। बोले, कैसे? त दिया लेबे तब पैसा, तेल लेबे तब पैसा, पोनी लेबे तब पैसा, अगरबत्ती लेबे तब पैसा, नरियर लेबे तब पैसा, केरा लेबे तब पैसा, खीरा लेबे तब पैसा, दूध लेबे तब पैसा, चना दाल लेबे तब पैसा, सब में पैसा लगथे, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। त मिश्रा जी कथे, एक ठन काम करबो। बोले, का काम? फोकट के चलही, त छत्तीसगढ़ में फोकट के चलथे। नी चलथे? चलथे। कैसे? चाउर मिलथे। हाकन के बोलो, चाउर मिलथे फोकट के, नमक मिलथे 40 के शक्कर, 17 म खाथन, आधा के, काला फोकट के, आधा के, दिमाग में के हाथ लगाया करो। चाउर मिलथे फोकट में, नमक मिलथे फोकट में, 40 के शक्कर 17 म खाथन, आधा में, लइका पढ़ाथे फोकट में, स्कूल ड्रेस मिलथे फोकट में, मध्यान्ह के खाना मिलथे फोकट में, सियान भत्ता पेंशन मिलथे फोकट में, माइलोगिन मन 1000 झोंकत हो, तो फोकट में महा फोकट हो, फोकट हे, महा फोकट। मैं ये कहूंगा, जब सरकार ह इखर मन बर महतारी मन ला बनाइस होही, जब सरकार ह इखर मन बर महतारी मन ला बनाइस होही, त हमन जेंट्स मन तो घलो देहन का? हम तो चल के हन। तो जब इकर मन बर महतारी वंदन नहीं, तो हमरो मन बर एकाध ठन महतारा वंदन नहीं खोलती थी? और नहीं खोले, साला खोले। ए मन ला 1000, तो कम से कम हमन ला 500 देती। हमन खुश रहते, पर नहीं, ए मन ला 1000 देवत हे फ्री फ्री में, और ये बेचारा मन 80 लेवत 90 90। हाँ, तो मिश्रा जी कथे, जब अतका कर फोकट चलत हे, तो एक ठो फोकट ला अउ जोड़ो। का? एक लोटा जल, सारी समस्याओं का फोकट। करना कुछ नहीं है, बस आपकी इच्छा है, लेकिन निवेदन करना प्यारे, जब तोर घर के सास ह एक लोटा पानी बर तरसत हे, तो भला भला शंकर भगवान पानी रोको, तो कोई मिलने वाला नहीं है। तो विश्वास होना चाहिए। कैसा विश्वास? तो इंसानियत इंसान को इंसान बना देती है, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। वरना, अरे वरना कौन जाता मंदिरों में पूजा करने? विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है, विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है। छोटे से विश्वास पत्थर के भीतरी को देवता देख सकता है। हर एक चीज तो है। हनुमान जी महाराज जहाँ गए हैं, सुनिस अतका कन बात ह, त्रिजटा के साइड में जात के दिन मिलिस हे, अउ अतका में हनुमान जी महाराज ऊपर ले जे पेड़ में बैठे हुआ फट ले गिरिस, अउ उतरे के बाद माता जानकी कर कथे, "माँ, मैं।" तब मैं मतलब कौन? तब बताइस कि राम दूत मैं मात जानकी, राम के दूत हूँ। अतिशय प्रिय करुणा निधान की। बोले, "हे मैया, हे राम के दूत, माँ जानकी का कैसे विश्वास करें?" त देखइस अंगूठी ला, ये अंगूठी ला देखाबे तहन जान डरही कि अइसे अंगूठी के देखइस। माता जानकी ला अंगूठी देखाए के बाद अपन तमाम घटना बताइस अउ किहिन कि सुनहु मात मोहि अतिसय भूखा, अउ लागि देखि सुंदर फल रूखा। माता जानकी कथे, भैया, अब्बड़ दूर ले सफर करके आए, 100 योजन दूर, 1200 किलोमीटर। अब 1200 किलोमीटर के आत ले भूख लग गे दाई, त तोर इजाजत हो त फल ला खा लेतेंव का। अच्छा, वो बगीचा काकर ए? काकर ए? रावण के। त सीता मैया पूछे के जरूरत रहिस का? रावण ला पूछ के आना रहिस। लेकिन रावण नइ पूछिस, सीता मैया पूछिस। काबर? बोले, जहां जगत नंदिनी जानकी माँ अम्बा बैठी है, जिस जगह पर बैठ जाती है, वो जगह उसका हो जाता है। नहीं तो काली के दिन दुर्गा मैया ले मन एक जगह मड़ा देव अउ चारों मुड़ा ढांक भर देव, ये मंदिर बन जाही। अउ मंदिर काकर होथे? देवी देवता के, हे नहीं का? हमर मन के रथे का? नहीं, देवी देवता के मंदिर। त माँ जहाँ बैठे हे, वो शांति रूपी सीता। लेकिन जइसे ही अंगूठी देखिस, आनंद के भाव देखो कि सीता मैया राम ल स्मरण करत हे, बोले, हे राघव, संभव नहीं मांगा रामा, चांदी नहीं मांगा प्रभु। नहीं, मतलब, एकर कर कुछ और का? जमा थोड़ी पूछो, ठीक है? चलो, हाथ उठा के, राधे, राधे। हाँ। ते मऊ सोफा था? नहीं, मतलब, ते मऊ दूल्हा समाज था? ये दुल्ही नहीं कहता। एकर तो दाढ़ी में छाया था। अच्छा, छड़िया ऐसे हाथ। चलिए, राधे राधे। सबसे निवेदन। चलिए, 1, 2, 3, 4। सुहानी मांगो राम, चांदी नहीं मांगो प्रभु। सुहानी मांगो राम, चांदी नहीं मांगो प्रभु। सुहानी मांगो राम, चांदी हो गया नहीं, ये काला बाजा था सब। जब बाजा चाप ले बंद हो गया तो ताली चाप ले बंद नहीं कर सके। न्यूट्रल का गियर वेयर मत लगाओ। बोल सियापति रामचंद्र की जय। हनुमान जी महाराज के भाव देखो, देखो, भूख लगत हे, माता कथे खाना ना, सब अपने कंपनी के पूरा खा। ये सेब ला खाबे, बने, बने मीठा हे, अच्छा खाबे, अउ आमा ला कम खाबे, अउ खट्टा हे। अउ ये संतरा वांतरा, ये सब ले टेस्ट ले पूरा, पूरा खा लेता होता। तब बजरंग बली का के जानता सीता मैया खा ले के फल ला मानस में बोले छह ऐसे नारी हे, जेमे तीन झन खा ले के हे अउ तीन झन खाबो के हे। तीन झन खा ले के, तीन झन खाबो के। पहला खा ले के आने वाला कौन कौन सबरी, जे भगवान राम ला बेर खवाइस। यानी का कंदमूल फूल सरस्वती दिए राम को वाणी, प्रेम से करो गाय के बार बार बखानी। फिर स्वयं प्रभा ये बेंदरा मन ला खवाइस, खाओ, पेट पेट भरो रे बेटा, और इसलिए ऊपर तो सीता मैया खोजबू। तीसरा सीता मैया जे बजरंग बली खवाइस, अउ तीन झन मन खाबो के सुरसा, सिंहिका, लंकनी, अउ तीनों झन मन जब खाबो के तेकर मन के दुर्गति, बजरंग बली मन ठस ठस जगह मुक्का मार के फिनिश करिस। अइसने होय। अब यहाँ सीता मैया किस खा, त ओला फल ला खा के, वो बखरी उजार करके पी के, त बेंदरा मन के प्रवृत्ति, मतलब बजरंग बली नहीं कहा था बेंदरा, पर प्रवृत्ति है कहा था। हाँ, भारी खतरनाक। बेंदरा मन हाँ, काम नहीं करे तेल जानना है ना, तो 10 एकड़ में चना बहुत देख ले। हाँ, तो 5 एकड़ सफाया में एकदम रख सकता बेंदरा। बेंदरा कानी करे जानना है ना, ते हर साल खपरा लौटा देख ले। आने वाले साल में ज्यों त्यों कर देथे ओकर नाम बेंदरा। बान बेंदरा कानी करे जानना है, ते लाकड़ी पाँव देख ले, पोखो पोखो खाए के पोछी पोछी बचाए एकदम रखथे ओकर नाम। बेंदरा। जे नी करना, तेला करना छे। नाथ नाथ एक आवत भिखारी, तेहि अशोक वाटिका उजारी। वो हनुमान जी महाराज देखे ना, ऐसे डारा खाना वाला जानवर खिलौना खिलाथे। क्रिकेट विकेट ऐसे, ऐसे निकाले, ऐसे, ऐसे करे, सबो राक्षस मन दौड़त दौड़त ऐसे, दौड़त दौड़त आए, अच्छा, काय रे, देव? नहीं, देव का? कथे, महाराज। कौन है महाराज? देव? महाराज, अबे देव कहाथे छे। ऐसे उठानिस अउ तीर भगा के, मतलब, चार ठन वहां फेंका के अउ चार ठन ये पाथरी कोती फेंके। चार ठन ऐसे फेंके, ऐसे रहा, अंडी फेंक के टोला पड़थे करा। अच्छा, हम तंतिन, तंतिन, ये नाम तंतिन, तंतिन। अब किसी करे जाए? फिर चिल्ला के, "नाथ एक आवा कपि भारी, एक ठन बेंदरा बड़ा दूर आ रहा है, कौन जन भारी वो आत्मा चाहत है, कौन जन पता तक क्या?" एक ठन कांपत कांपत कथे, "कदे आज गा? बेंदरा दास का?" बजरंग बली कथे, "देव।" अउ उठइस कइसे चुंदी से धरिस, राक्षस के चुंदी मन बड़े बड़े कथे भाई, का ओकर नाम नावरी धुनी ते नहीं जाने, ऐसे धरिस के टांग ले उठा के। दुमनी पट रहे। बता, बता, मैं यहाँ हूँ, मैं। तो ते कोन तेला बता ओला? मैं यहाँ हूँ, मैं। तो अगर सगा हे, सगा हे, माटी में खड़े हे, अउ ते यहाँ, ते दरवाजा खोले, कोन हे? मैं यहाँ हूँ, बता दे। तो ते अपन मम्मी का बता? माँ, मैं यहाँ हूँ। वैसे का बेटा? बजरंग बली, लेकिन परिचय के मोहताज नहीं बजरंग बली। बोले, रावण कर जाके सभा में गिस। बोले, "महाराज, महाराज," कथे, बोले, "का हे?" एक ठन बेंदरा आय हे। कइसन बेंदरा? वाह, पता नहीं कहाँ आय कहानी, पूरा बखरी उजाड़ कर दिस, का पेड़, का डारा, वो तो वहाँ चना मुरा संग खान खान के फेंकथे गा, कहीं से नहीं बाँचे, हमर सब मारत कोट, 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 कोट। जइसने किस नी, रावण कथे, "ते काकर आदमी आस?" "तोर आदमी महाराज।" "त ते तारीफ काकर करथस?" "त महाराज ते मारथे गा, वो उखाड़ उखाड़ के फेंकत हे, हम कइसे कर डरबो?" रावण बोले, "सुनि रावण पठै भट नाना, तुम्हि देखि गरजहु हनुमान।" रावण अपन सेना भेजिस, सेना के साथ साथ अपन कुछ कुछ पुत्र मन भेजिस, ओकर जाओ अउ जाके उस वानर को यहाँ तक खींच के लाओ। बजरंग बली गिस, ठीक हे, उजारे के गिस, उजारिस, अउ ठीक हे, अब लेगे बर आत हे, त मारे नहीं कहिथे, कोई मारबे कहिके। त अच्छा, एक चीज अउ सोचे के बात हे, बजरंग बली हा लंका गिस, त लंका गिस ना तो सीता मैया खोजे के हे। अच्छा, बजरंग बली चाहे त रावण मार सकत रहिस हे, अतका ताकत रहिस हे। काबर? शंकर स्वयं केसरी नंदन तेज प्रताप महाजन। ठीक, अतका ठीक हे नहीं? भगवान शंकर स्वयं बजरंग बली हे। अच्छा, मार सकत लेकिन नहीं मारिस। काबर नहीं मारिस? त एक उदाहरण से समझना। शोले पिक्चर कोन कोन देखे? हाथ उठा, चलो। तोर जमाना में शोले पिक्चर पूरा गिरिस हे, कहाँ देखिस पता नहीं लइका। काकर गुड्डू हे, बेच लगा हे, कंपनी वाला बेचे। देखे शोले पिक्चर ला? के हीरो नहीं शोले? वाह, नाइस। प्रसन्न हो तोर से, माँ का मांगे पुत्र। भारी डेंजर लइका हे का? जानो का दूर दूर का पूरा समझ जाओ, अच्छा पकड़ वाला हे। शोले पिक्चर में के हीरो? दो हीरो। कोन कोन? जय अउ वीरू। रामचरित मानस में के हीरो? दो, राम अउ लक्ष्मण। शोले पिक्चर में एक झन विलन रहिस हे, विलन का नाम रहिस ओकर? हाँ? ते काबर कांपत हस? ते मोला गब्बर समझथस? गब्बर, अइसने मत, गलत हे। गब्बर, मतलब लगना चाहिए कि थोड़ा दबाव ना। गब्बर। शोले पिक्चर में एक विलन जेकर नाम गब्बर। रामचरित मानस में एक विलन, का नाम रहिस हे? रावण। शोले पिक्चर में एक साइड एक्टर रहिस हे, जानथो कोन हे? ये हाथ मुझे दे ठाकुर, सुने थो का? बिना हाथ वाला ठाकुर। शोले पिक्चर में ये विलन ठाकुर। रामचरित मानस में एक ठन साइड एक्टर, कोन? बजरंग बली। अच्छा, एक बात तुमन ये बताओ, अगर शोले पिक्चर में बिना हाथ वाला ठाकुर ह गब्बर ला मारते तो पिक्चर मजा आतिस का? नहीं। त रामचरित मानस में बजरंग बली ह रावण के फोटो तभी मजा ही का? नहीं तो हीरो वही तो मजा है। तब तो क्लाइमेक्स सही का। तो क्लाइमेक्स की पूर्ति के लिए डायरेक्टर कौन? स्वयं राम। पिक्चर के हीरो कौन? स्वयं राम। सारी रचना करने वाले राम, लीला करने वाले राम, और इस लीला के पात्र बने हैं हनुमान जी महाराज, जो साइड एक्टर हैं। गए और जाए पर सब राक्षस मन मारिस। मारे के बाद बोले, एक झन भेजे कि चला इंद्रजीत अतुलित जोधा, बंधु निधन सुनि उपजा क्रोधा। बोले, क्रोध के संग मेघनाथ गिस, बोले, मैं पकड़ के लाता हूँ उस वानर को। जतिक उत्पात मचात हे ना, देखो हम देहूं बाण मानो सब लपेट के लमो देखे समझ मारा। अतकी के निकले हे। और जब निकले, बड़ा जोरदार घटना घटे। काय घटना, समझ में छोटे से भजन के संग। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय हो। और श्री सीताराम भगवान की जय हो। इंद्रजीत जेला मेघनाथ, तीनों मेघनाथ गरज के आइस। अच्छा, गरज के रथ में आइस हनुमान जी महाराज, पूरा बारी बखरी के उजागर करत हे, जइसने उजागर करत हे, ओतके में इंद्रजीत चिल्ला के, इंद्रजीत चिल्ला के, बोले, "आए वहां।" हनुमान जी महाराज हड़बड़ा के बोले, "तुझे अन्यत्र पर ध्यान से ध्यान ला भटका के सीधे इंद्रजीत कोति देखी।" अउ जइसने बाण ला, धनुष ला उठा के बाण चढ़ाइस, अथे अब तोला, बोले, "मोर छोड़ कोई दूसरा बचा ही नहीं सके।" तब कइसे करे जाए? हनुमान जी महाराज बोले, "अति विशाल तरु एक उपारा।" अति विशाल, बहुत बड़े विशाल रूख ला, बोले, निकालिस अउ निकाले, पत्थर से निकाल के कथे, बोले, "तुम्हारे पास अगर बाण है तो मेरे पास भी ये वृक्ष है।" बोले, "तुम अपना प्रहार करो, हम अपना प्रहार करें। बिरथ किन्ह लंकेश सुकुमारा, व्यर्थ कोई नहीं जाएगा, तुम मारो।" लेकिन निवेदन करा, इंद्रजीत ह जानथस काय वाले बाण छोड़िस? ब्रह्मास्त्र ही शान, कपि मुनि कीन्ह विचार। ब्रह्मास्त्र ही शान, कपि मुनि कीन्ह विचार। ये ब्रह्मास्त्र साधिस अउ साधे के बाद जब ब्रह्मास्त्र छोड़ना है, तो जब छोड़िस ब्रह्म बाण कपि कहूँ तहि मारा, बोले, इस ब्रह्म बाण से तुम्हारा, बोले, केवल मृत्यु ही होगा। अइसने बाण छोड़िस, सन, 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 सन बाण जइसने गिस, ब्रह्मा के वो बाण ह जइसने बजरंग बली तीर में गिस, वो बाण ह खड़े हो गे, रुक गे जगह में। जगह में रुकिस, मेघनाथ कथे, "इतना ही स्पेशल बाण मारे हंव, बहुत ही स्पेशल बाण है, इसको मैं एकदम समय में छोड़ता हूँ। हमरो का ब्रह्मास्त्र है, मैं कभू कभू छोड़ देता हूँ इसने ब्रह्मास्त्र। अभी नहीं छोड़े, छोड़ूं भी ब्रह्मास्त्र बीच बीच में।" एक ब्रह्मास्त्र छोड़िस, ब्रह्मास्त्र हनुमान जी महाराज के तीर में जाके रुक गे, जइसने रुकिस, बजरंग बली कथे, पाँव परत हंव बाबा के, जइसने पाँव परत के ब्रह्मा देवता कथे, "ये फैमिली मेंबर है बाबा।" फैमिली मेंबर है, तो फैमिली मेंबर तो कइसे करे लगही? इसको मारेंगे थोड़ी भैया, कइसे करेंगे? बजरंगी कथे, "ते जान भैया, तोर बाण हे, त मारबे त मार ले, अउ नहीं तो पाँव परत के हमर सब समझ जा, ते तोरे घर पे लइका ही समझ के।" तब ब्रह्मा देव एक काम करथन, हमन ना फिक्सिंग कर लेथन कि फिक्सिंग कर लेथन, अब कइसे करे जाए? बजरंग बली कथे, "देख महाराज, तोर बाण, ते जान, तोर दिमाग, ते कइसन करबे तेला, ब्रह्म बाण, जिन ब्रह्म बाण में ब्रह्मा के जो बाण हे, वो कथे, एक काम करथंव, तोला लपेट देथंव, बांध देथंव," कथे। त अइसने रणनीति बने, अरे मैं हाथ लिखे हंव, कागज में भुला गेंव, तो दिखाय रहते। चल बधाई जी की। संखड़ी में खसखस ले बता गे, "जासु नाम जपि सुनहु भवन, भवन काटहि नर जान।" भगवान शंकर माता पार्वती ले बतला रहे हैं। बोले, "हे पार्वती, बजरंग बली हा, ओके जानो संखड़ी बंधा गे, अउ संखड़ी बंधाही तो याद रखना चाहिए, भव बंधन से छुटकारा पा चुके हो जी, माया मोह से छुटकारा पा चुके हो जी, ब्रह्मचर्य के जीवन पालन करत हो, वो लोग कोई संकरी बांध नहीं सके, वो अभी भी मुक्त है। बस हाँ, एक ही रहा है, लेकिन मर्यादा है ब्रह्मदेव, ब्रह्म के बाण के, तो मर्यादा रखना एक संत की प्रवृत्ति है। अउ निवेदन करो कार्य, प्रसंग से एक चीज सीखे वाले बात, एक युवा होने के बाद भी एक अकेला युवा हा लंका में जाके त्राही त्राही मचाथे, सबसे बड़ी बात है। और ये अगर ये सामर्थ्य अगर कोई है तो भारत के युवा के अंदर है, चाहे वो अभिनंदन हो, चाहे हमारे देश के कोई अन्य सेना हो, जे सेना के चलते चलते वो एक सेना अकेला दहाड़ के गरज के कथे, बोले, "अगर तुमको मारना है, पहले मुझे मारो, तब मेरे भारत माँ के छाती तक वो गोली जाएगी।" और ये भारत देश की धरती अमर रही। एक काम करना, काली मैं ना ऑफर देथंव, मोर से पहुंच बहुत दूर तक है। मैं भूपेश बघेल संग घलो फोटो खिंचा चुके हंव। धोखा कीजिए भाई, वहाँ मैं पहुंचे, मैं वहां तक पहुंचा के एक आध जगह पे आर्मी में लगने के मैं लगवा दूं, लेकिन एक ठन शर्त है। करना अतकी हे, अकेला जाना हे, पाकिस्तान के बॉर्डर के भीतर में खुसरना हे। अब पाकिस्तान अकेला भाई ना, ऐसा थोड़ी है, हनुमान जी महाराज थोड़ी मजाक थोड़ी करे थे वो, वो भी तो अकेला गए थे ना। जो करना देख लेंगे इसे के, लेकिन आप ला अतका कमेंट एक आध झन युवा मन ना तनकिन तनकिन उठू, अब पाकिस्तान में जाके बंदूक ला धर के कहू, "आओ, मैं तो टीप दूंगा, तो तोला टीपहूं कहाथे तोला भड़वा हो, तोला टीप दिही।" उसने थोड़ी कहा, उसने छोड़ी। अब सोच के देख, बोले एक वानर मोर भारत देश के युवा, जे लंकापति रावण के ओकर नगर में जाके गरज के कहिस, बोले, "तुम्हारे जैसे को मैं यही चुटकी में मार सकता हूँ, पर हाँ," बोले, "तुमने ब्रह्म शस्त्र छोड़ा है और मैं उनका अपमान नहीं कर सकता, निरादर नहीं कर सकता।" बांधिस संकरी में और खींचत लेगिस कहाँ? रावण के दरबार में। अब निवेदन कर दूं प्यारे, रावण के दरबार में दो ज्ञानी हैं। कौन? विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करबे को आतुर। सामने जो है विद्यावान है, और जो सिंहासन पर बैठा है वो विद्वान है, और जे विद्वान है ओकर नाम रावण, जे विद्यावान है ओकर नाम बजरंग बली। अच्छा, बजरंग बली और रावण के बीच में टक्कर है, ज्ञान के टक्कर, लेकिन अंतर अतकी हे, रावण करा ज्ञान तो है, समझदारी कम है। बजरंग बली करा मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम बलिष्ठम वातात्मजम वानर यूथपम रामदूतम शरणम प्रपद्ये। सारी क्वालिटी, सारी डिग्री, सारी फैकल्टी उसके अंदर है, वो सारी चीज को जानता है। बस हाँ, घमंड नहीं है। एक रावण का चार ठन चीज जान, अपन आप लोगों ने जब से समझा थे। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, अतका कन के ज्ञाता रावण, वो विद्वान कस बैठे हे। लेकिन एक ठन सोचे वाले बात हे, अतका कन ज्ञान हे, अउ के मुड़िया रावण? एक गब्बर सिंह पूछ तो, रावण के के मुड़ी? 10। ये देखिए, तो कोई ठोक रहे? ये जगह में है, वो 10 देखे हो करके। कहाँ देखे? हैं? लंका गे रहे? तो फिर क्या ना, वाह, तुम्हार मन के पहले जमाना में क्या है? अभी थोड़ी है, बहुत जूने डाले के वो। ओकर रंग रूप और चेहरा मत जा, भारी डेंजर है। वो तो रावण सन हाथ मिला लिया ना जी। रावण के के मुड़ी? 10 मुड़ी। एक ठन बात मैं अब्बड़ सोचथों, अब्बड़ सोचथों गा, मैं रात सोते सोते सोचथों, रावण के अगर 10 मुड़ी रहिस होही, लगथे भाई तर्क के बात, इसे कोई बात का माइंड मत लेना, एक तर्क है, सोचना। रावण के 10 मुड़ी, तुमन कहा तो 10 मुड़ी, 10 मुड़ी रहिस होही, मतलब एक मुड़ी ऐसे ऐसे करके 10 मुड़ी। अभी मान के चलो कि रावण हा पलंग में सूते हे, प्रैक्टिकल करके देखो, आंखें मूंदो, कल्पना करके देखो, रावण अगर सूते हे, अब ओकर मुड़ी से तकिया, तकिया पूरा मारे हे, बड़े जानिस होही, अगर पलंग रहिस होही तब भाई, ओतका बड़ा अगर रहिस होही, और रावण जो चित्ता सूते रहिस होही, ओकर मुड़ी मन से मारे रहिस होही। अब हुरहा में सूते सूते होथे, कबो कबो कनिहा कुबर घलो पिरा जाथे सूते सूते, है नहीं का? अब सूते सूते अगर रावण के कनिहा में कंदरा हो गिस होही, अब रावण ला कलथना हे, मतलब ओला भी कंगू सूतना हे, त कैसे टाइप के सुतिस होही? मैं सोचता हूँ, बाकी तो हम के तुमन जानो। रावण के अगर 10 मुड़ी रहिस होही, पलंग में सुते, चित्ता सुते रहिस होही, अब कलथना हे, तो एक चीज 10 मुड़ी से रहिस होही, तो आखिरी नंबर के, जब 10वां नंबर के मुड़ी अगर ये पलकना, इधर गिनत गिनत, तो 10वां नंबर के मुड़ी अगर कलथिस होही, तो ऐसे कलथिस होही ना, तो ओकर 10वां नंबर के मुड़ी तकिया में बाकी टंग टंग ले ऊपर रहिस होही। उसने हो सकथे। सियान खुश हो गए, दिया जलाते हैं। अच्छा, एक चीज और बता दो, जैसे अब सोचे बात, जैसे अगर भूख लगत हे, त एक ठो मुड़ी भूख लगही जरूरी भी नहीं है, नहीं का? 10 ठो मुड़ी, 10 मुड़ी भूख लग सकथे। त एमे भात खाथे, ते पेट में जाथे, समझ आथे। एक पार अउ मुड़ी हे, तेला अगर खवात रहिस होही, त इहाँ के पेट में जाए, त एला खवाए, त ये कहाँ जाए? कहाँ जाए, जाए, जाए? त झिल्ली भरे हुआ। काय करने को? कुछ ना कुछ तो होना चाहिए ना। ये ऐसा थोड़ी है भैया। रावण के पास 10 सर रहा होगा, ठीक है, लेकिन रावण करा 10 मुड़ी नहीं रहिस हे। वो कहे जाथे कि रावण के जीवन के 10 विकार, 10 प्रकार के सोच एक बार में सोचने वाला रावण, 10 ठन बात ला एक बार में सोच ले, अतका ताकत हे। ओकर संग विद्वान के सामने खड़े विद्यावान, और वहां हनुमान जी महाराज को चिल्ला कर बोले, "आए माता, एक तुम बेंदरा, पूरा सबका क्षति गति कर दे लंका के।" जानथस ओकर सजा का हे? बजरंग बली कथे, "जो सजा है, हमको क्या पता, वो आपका मैटर है।" लंकापति रावण कथे, सजा जानना मृत्यु की सजा है। विभीषण कथे, "नहीं महाराज, आप गलत कहाथो। अगर वो वानर आए हे, काबर आए हे, का प्रयोजन से आए हे, पहले पूछ ले, समझ ले, अउ ओकर हिसाब से जब मालूम चलही, तब ओकर बर सजा निर्धारित करना हे। अइसना राजा के नियत नहीं होना चाहिए। त रावण कथे, बोले, "ते मोला समझाबे रे, नानचुन अभी के साइड में चल, मैं बोलत हूँ, मैं बात करूँ।" बजरंग बली की एक बात समझ ले, बोले, "राम चरण पंकज उर धरहु, लंका अचल राज तुम करहु।" रावण, तुमको अगर लंका में अचल राज करना है, कुछ करने की जरूरत नहीं, बस एक काम कर लेना। क्या? तुम जाओ और जाके राम के चरणों में गिर जाओ और सीता मैया को वापस लौटा दो। ये भाव अगर किसी ने रखा, हनुमान जी महाराज, अगर बजरंग बली अगर दूसरों के तुरंत तुरंत गायब चले जाते हैं। पर नहीं, संत प्रवृत्ति है, पहले जीव मात्र को समझाओ। और जीव मात्र ना समझे, तो ना समझने के बाद उसके पास कोई ऑप्शन नहीं है। या तो वो अपन जीवनी खुद डिसाइड करे कि जीना मरना है, लेकिन संत के दृष्टिकोण यही रथे कि जब कोनो जीव भटक जाए, तब भटके हुए जीव ला सही रास्ता में लाना। का रावण ला मालूम नहीं होही कि मैं मरहूं त मोला मारने वाला राम ह मारही कहिके? ये ना होही। जब चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण जानथे, त ये जानथे। बस अंतर अतका हे। रावण जानता था मेरी मृत्यु राम के हाथों है, पर वो चाहता था कि राम का दर्शन एक बार कर तो लूं, देखूं तो राम कैसा दिखता है, एक बार बात समझ लें, और राम दिखे कैसे, ये सोच के भाव जेन लंकापति रावण पर आनंद होता है। अउ ओतका सोच के भाव के संग लंकापति रावण जब गरज के इस बजरंग बली कथे, "राम चरण पंकज उर धरहु", ओकर गोड़ में गिर जा रावण। जेकर चरण के धुर्रा ले जब पत्थर नारी बन सकथे, ते तो एक ठन, एक छोटे से गलती कर परे हे, सब वो गलती के सजा, ज्यादा बड़े सजा नहीं होय, अभी तो कम मौका हे, मौका हे, ओकर चरण में गिर जाबे, बांच जाबे, समय हे, समय रहते रहते तोर पूरा परिवार के बीच में तोर इज्जत बांचे, सम्मान बांच जाही। अरे तोर लइका तोर इज्जत नहीं कर सके, तो जीना का काम के बता? तो एक काम कर, जा ओकर चरण में गिर जा। रावण कथे बोले, "ए मूर्ख, तुझे मालूम नहीं, तुझे इसके सामने गरज कर कह रहा है, दिमाग लगा, मैं कौन हूँ?" रावण वो अतका पान खड़े बात, "मैं कौन हूँ?" बजरंग बली कथे, "ते कोई रहस, मोला ओकर से मतलब नहीं।" और रही बात, ये संकरी बंधाव ना, ये तोर हिसाब से नहीं बंधाव, मैं अपन हिसाब से बंधाव। आज इस अपन हिसाब से बंधाव किसना, तब मानस में चलो, रावण की गरज के, और भरे सभा में बोले, "कपि के मंता कंठ पर, सबहि कहउँ समझाय, बेल बोरि पट बाँध पुनि, पावक देहु लगाय।" बोले, "ऐ सेनानियों, जो वानर खड़ा है, नानचुन बेंदरा, बड़े बड़े गोठ, एक काम कर, संकरी बंधाए, कुछ नहीं कर सके, कर पूछी उछी धरो, कपड़ा उपड़ा लपेटो, तेल वेल छीतो, अउ मारो माचिस, अउ तुरंत भुर्री बारो ल फसकाओ इसे।" कोनो मन कथे, ये पूछी में आगी लगाए वाले सिस्टम ला रावण ह कहाँ पाइस होही? तो एक बात बता दंव, पूछी ला रावण ह आगी नहीं लगाए, बजरंग बली स्वयं लगवाइस। काबर? लंका में जब खुसरिस कथे ना, त संत मन बताथे कि जब लंका में बजरंग बली गिस अंदर, तो अंदर जाए के पहले वो खोजिस, "मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखी जहाँ तहाँ अगनित योधा, और शयन किए देखा कपि तेही। मंदिर महूँ न देखी बैदेही।" दिखबे नहीं करिस सीता मैया, त नहीं देखिस ना, त रेंगते रेंगत ही सही ओकर पूछी ह धोखा से, धोखा से लंका के नारी ला छू परिस हे। लंका के नारी ला पूछी ह छू परिस हे। पर बजरंग बली कौन है? ब्रह्मचर्य पालन करने वाला। वो सपना में भी नारी के बारे में नहीं सोच सके। वो बजरंग बली के पूछी एक बार टच होइस, और टच होकर बजरंग बली के माइंड में एक ठो बात आ गई। जब वहाँ त्रिजटा के आगी लगाने वाले के सपना देखे हों, तो एक काम किया जाए, मोर ये पूछी पवित्र हो जाए। कैसे पवित्र होही? तो ये पवित्र होही कब? जब ये पूछी में आगी लगही तब। अब आगी लगे बर पवित्रता कैसे टाइप के, यहू सोचे लगथे। जैसे तुमन एक काम करहू, इसे करना मत, लेकिन प्रैक्टिकल करना, अगर एक आध झन के मन होही कर लेना। तुमन ला अपन आप में नहीं, ये दोनों का हाथ हम झन देखो, तुमन कल एक काम करना, तुमन मैडम होमवर्क करके भले ही नहीं, तुमन मत करके जाना। अउ मैडम ला ना बताना, मैं घूमे ल गे रहेंव, रामायण सुने गे रहेंव, अउ तोर बात ला विश्वास नहीं करी ना, तो माचिस ला बारना, जरा के पवित्र करके बताओ। पवित्र इसने करथे? नहीं। लेकिन आगी जलाए के पीछे एक ठो कारण है। का कारण? मानस के भाखा में एक ठन पहली घटना ये हे कि सीता मैया विराजमान हे। कहाँ विराजमान हे? तुम पावक महु करहु निवासा, जब तह लगि निश्चर नासा। सीता मैया के जब रूप में परिवर्तन करिस, रजोगुणी, तमोगुणी, सतोगुणी, और ये तीनों सीता में से रावण जो चोराइस वो तमोगुणी सीता हे, और जहाँ तमोगुणी सीता रावण चोराइस, रजोगुणी सीता आगी में, रजोगुणी सीता धरती में समाइस, और सतोगुणी सीता आगी में समाइस। तब भगवान राम कहे रहिसे, तुम पावक महु करहु निवासा, आगी में निवास कर, तब तक मैं निशाचर मन के नाश करके आत हूँ। त आगी में कोन हे? कोन हे? सीता मैया। कोन हे? सीता मैया। अब सीता मैया बजरंगबली का कथे? का कथे? माँ कथे। त जब माँ कथे, त कदे माँ ह अपन लइका भूंजही गा? भूंजही नहीं, पूछी म आगी लगाओ। ये निर्देश रावण के। अब निर्देश के चलते तो एक चीज तो भली भांति समझ आ सकथे कि जीव मात्र के जीवन में यदि संत आथे ना, कतको फोर के समझाथे, इहाँ समझ नहीं आय, होथे। रामायण वाले मन अतका दिन के शायद इहाँ